जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोला बताए म बहुत खुशी होवत हे कि हमर भैया गोविंदा विश्वकर्मा और सूरज भैया के नया एल्बम सॉन्ग आथे, जेकर नाम हे पिया ला संदेश। यह बहुत ही बढ़िया एल्बम सॉन्ग हे। अपन मया दुलार बनाए रखिया, एला देखिया, लाइक करिया, शेयर करिया, सब्सक्राइब करिया और हमर यूट्यूब चैनल हे महामाया स्टूडियो आरंग। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम अनुपमा वैष्णव है। आप मन के सामने एक छत्तीसगढ़ी वीडियो एल्बम आने वाला है, जेकर नाम है पिया ला संदेश। आप मन वो वीडियो ला देखना बिल्कुल ना भूलहू। लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जाओ और हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और आगे जरूर बढ़ाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर हरीश भैया के चैनल महामाया ग्रुप आरंग में एक न्यू वीडियो अपलोड होने वाला है, जेकर नाम है पिया ला संदेश। और ओला आप मन जरूर देखू, लाइक करू, शेयर करू और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू। जोहार संगवारी हो, कल हमर हरीश भैया के नया एल्बम वीडियो आने वाला है, जेकर नाम है पिया ला संदेश। तो हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, लाइक करू, कमेंट करू और हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो वो कर लो। इंतजार के घड़ी अब खतम होगे संगवारी हो। मैं हूं आप मन के सूरज पटेल। कल हमर गीत आवत हे पिया ला संदेश। ये गीत ला गाए हे आरंग के हरीश साहनी हा। तो संगवारी हो, हमर महामाया स्टूडियो ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोला बतात हुए आप मन ला बहुत खुशी होवत हे कि जे वीडियो के आप मन ला बहुत ज्यादा इंतजार रहिस हे, जेकर नाम हे पिया ला संदेश। त संगवारी हो, आप मन ला कल सुबह बिहनिया कन देखे बर मिलही, त देखे बर झन भुलाहू। अउ कहाँ मिलही? आप मन ला महामाया स्टूडियो यूट्यूब चैनल में जाना हे और चैनल ला सब्सक्राइब करना है, लाइक करना है, कमेंट करना है और ज्यादा से ज्यादा मात्रा में शेयर करना है। संगवारी हो, ये वीडियो में हमन हा हमर देश के जो जवान हे, वीर जवान हे, ओकर घर परिवार, ओकर गृहस्थी अउ कैसे वो जवान रहिथे, वो बाकी वीडियो आप मन के देखू तब समझ आ जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम संगवारी हो। तो कल हमर गाना आवत हे पिया ला संदेश, जेमा मोर भाई, मोर दोस्त, मोर यार हरीश साहनी जी गाए हे, आवाज दे हे। तो बहुत जल्द आवत हे पिया ला संदेश, तो आप मन देखे बर झन भुलाहू, कमेंट करू, लाइक करू और ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। और मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो महामाया स्टूडियो ला, तो शेयर कर लू, ताकि आप मन ला नवा नवा गाना देखे ल मिलही। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कल हमर मन के नया वीडियो आवत हे, जेमा हमर आर्टिस्ट हे सुपरस्टार गोविंदा विश्वकर्मा भैया अउ सूरज भैया, जो बहुत अच्छा एक्टिंग करे हे अउ हमर वीडियो बहुत अच्छा हे, तो देखे बर झन भुलाहू। अउ हमर मन के चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे हो, त सब्सक्राइब कर लू जाके। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर कल नया वीडियो आवत हे, त देखे बर झन भुलाहू। पिया ला संदेश, लाइक करू, कमेंट करू, ज्यादा से ज्यादा शेयर करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के दोस्त उमेश कुर्रे, एमएम स्टूडियो खरोरा से। अउ संगवारी हो, आप मन ला बता के बड़ खुशी होवत हे कि काली बर हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार भाई गोविंदा विश्वकर्मा जी के एक बहुत जबरदस्त वीडियो आने वाला हे, जेला आप मन देखे बर झन भुलाहू। अउ वीडियो के नाम हे पिया ला संदेश। त पिया ला संदेश देखे बर आप मन बिल्कुल मत भुलाओ। त अटके रहो, झटके रहो, अउ अपन अपन जगह में चटके रहो। अउ कार्यक्रम देखो, अउ हमर वीडियो ला फट ले लाइक करना है, शेयर करना है, सब्सक्राइब करना है। त जय जोहार, जय जोहार, जय जोहार। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला बतात हन कि हमर पिया ला संदेश वीडियो ह आ गे हे यूट्यूब म। त अभी तक आप मन नहीं देखे हो तो का करत हो? जाओ जल्दी वीडियो ला देखो और देखे के बाद वीडियो ला का करना है आप मन ला? सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर। तो संगवारी हो, मैं बतात हूँ वीडियो ला आप मन पूरा देखू, पूरा देखू तभी आप मन वीडियो के महत्व पता चलही। संगवारी हो, आप मन ला बतात हूँ वीडियो देखे के बाद आप मन लाइक बटन दबाओ, कमेंट करो और ज्यादा से ज्यादा मतलब शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।